सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल के शीतकालीन सत्र आज से शुरू होए, हंगामेदार होवे के है उम्मीद। नालंदा में कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार कि अब तेजस्वी के आगे बढ़ावी जा। कांग्रेस बिहार सरकार से मांगल दूगो आउ मंत्री पद। सिंगल यूज प्लास्टिक पर अब लगत 5,000 रुपया के जुर्माना। सांसद सुशील मोदी राज्यसभा में कहलका कि 2000 के नोट बंद होवे के चाही। एयर इंडिया छोटहन आकार के 50 गो बोइंग आउ 737 गो मैक्स विमान खरीदत। डालमिया 5,666 करोड़ में खरीदत जेपी सीमेंट के कारोबार। कैमूर के सिलौटा में खरिहान में आग लगे से दूगो भाई के मौत हो गेल। दुनो भाई पोरा में नुक्का चोरी खेल रहलन हल। जमुई के धर्मपुर गांव में नक्सली पोस्टर चिपका के शिक्षक से मांगलन 11 लाख के रंगदारी। कोटा में इंजीनियरिंग और मेडिकल के तैयारी करे वाला 3 गो छात्र कैलन खुदकुशी। ब्रिटेन के जमल झील में डूब गेलन 6 गो लइकन। ईरान में हफ्ता दिन के अंदर देल गेल सरेआम करेन से लटका के एगो कैदी के फांसी। तवांग सेक्टर में एलएसी पर भारतीय और चीनी सैनिक में होल झड़प। पाकिस्तानी पुलिस गिरौलक अहमदिया इबादत स्थल के मीनार। पिछलका 2 सदी में 800 पेड़ पौधा के प्रजाति विलुप्त हो गए, ऐसा अनुमान लगावल जा रहा है। डॉक्टर आर एल वर्मा के 21वां पुण्यतिथि गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गयल। 12 चट्टी फायरिंग रेंज में गोला फटे से 10 गो आदमी हो गलन घायल। जेपीएन अस्पताल गया में सांझ के ओपीडी शुरू कैल गेल। नगमतिया रोड में जिला जदयू कार्यालय के कैल गेल उद्घाटन। बोधगया में त्रिपट चैटिंग के होल समापन। आज जेठियन से राजगीर तक निकालल जाए पद यात्रा। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के पहिलका सेमीफाइनल में आज क्रोएशिया के साथे भिड़ंत होत अर्जेंटीना के। 22 बच्छर बाद पाकिस्तान में इंग्लैंड टीम जीतल टेस्ट सीरीज। इंग्लैंड के बटलर और पाकिस्तान के आमीन बनलन महीना के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग कहल है कि बिहार में सबसे ठंडा रहा है गया, जहां के तापमान 8.6 डिग्री रिकॉर्ड कर। ठंडा से बचते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।